بسم اللہ الرحمن الرحیم. میرے کوہات کے بزرگوں، بھائیوں، بہنوں، السلام علیکم. نعرے بھٹو. میں پاکستان پیپلز پارٹی کے کارکن کا، عہدیداروں کا، تنظیم کا، امیدواروں کا شکر گزار ہوں کہ آپ نے پاکستان پیپلز پارٹی کا جو کنونشنز کا سلسلہ اس صوبہ میں میرے لیے رکھا ہے. شکر الحمدللہ پاکستان پیپلز پارٹی کے یہ جو کنونشنز کے سلسلے ہیں یہ بہت ہی کامیاب رہے ہیں، اور آپ نے پیپلز پارٹی کے جیالوں نے، شہید محترمہ بے نظیر بھٹو کے بھائیوں نے، قائد عوام کے سپاہیوں نے یہ پیغام دنیا بھر میں اب پہنچا دیا ہے کہ پختونخوا میں پاکستان پیپلز پارٹی موجود ہے. شہید ذوالفقار علی بھٹو زندہ ہے اور زندہ رہے گا. ساتھیوں، ہمیں کہا گیا کہ پختونخوا سے آپ اپنا کنونشنز کا آغاز نہ کریں. اب ہمیں کہا گیا کہ پختونخوا میں یہاں کا جو سیکیورٹی سچویشن ہے وہ بہت مشکل ہے اور دہشت گرد پھر رہے ہیں. ہمیں کہا گیا کہ پاکستان کی جو سیاست میں جو آج سب کچھ ہو رہا ہے، یہاں تو فیصلہ تو ہو گیا ہے، کسی اور کو وزیر اعلیٰ بنانا ہے. اب آئے. میں نے کہا کہ پاکستان پیپلز پارٹی کے جیالے ڈرنے والے نہیں ہیں، جھکنے والے نہیں ہیں. وہ پاکستان پیپلز پارٹی کے ساتھ کھڑے ہیں، اور میں اس مشکل وقت میں بھی ان کے پاس پہنچوں گا کہ آج بھی ہم قائد عوام اور شہید محترمہ بے نظیر بھٹو کی جدوجہد لڑنے کے لیے تیار ہے. اور آپ نے اپنا کامیاب کنونشنز کے سلسلے میں جب کیمپین کا باقاعدہ آغاز بھی نہیں ہو چکا ہے، سکیڈول بھی نہیں آیا ہے، آپ نے تو ثابت کر لیا ہے کہ دوسرے تیار ہو یا نہ ہو، پیپلز پارٹی کے جیالے ہمیشہ الیکشنز کے لیے تیار ہے. پیپلز پارٹی نے ہر دور میں عوامی سیاست کی ہے. پیپلز پارٹی نے ہر دور میں پسماندہ علاقوں کے مظلوم عوام کے نمائندگی کی ہے. پاکستان پیپلز پارٹی نے ہمیشہ غربت کا مقابلہ کیا ہے. پاکستان پیپلز پارٹی نے ہمیشہ کمزور طبقہ کا نمائندگی کیا ہے. اور جو معاشی بحران ہے، آج کا جو سیاسی بحران ہے، آج کا جو جمہوری بحران ہے، انسانی حقوق کا بحران ہے، ان تمام مسائل کا حل آپ کا پیپلز پارٹی کے منشور میں موجود ہے. اس قائد عوام شہید ذوالفقار علی بھٹو کی نظریہ میں موجود ہے. پاکستان پیپلز پارٹی سمجھتا ہے کہ ہمارا کوئی سیاسی مخالف نہیں، نہ کوئی کھلاڑی ہمارا مقابلہ کر سکتا ہے اور نہ کوئی اور ہمارا مقابلہ کر سکتا ہے. ہمارا تو مقابلہ ان سیاستدانوں سے نہیں، ہمارا مقابلہ بے روزگاری، غربت اور مہنگائی سے ہے. میرا پارٹی
तीन नस्लों से ये जदोजहद लड़ता आ रहा है। शहीद जुल्फिकार अली भुट्टो ने रोटी, कपड़ा और मकान का नारा दिया तो इसलिए दी ताकि इस अवाम का, इस मुल्क की गरीब अवाम का जो तमाम मसाइल है वो हल किया जाए। शहीद मोहतरमा बेनजीर भुट्टो इस नारा से पहचाना जाती थी कि बेनजीर आएगी तो रोजगार लाएगी। वो इसलिए कि पाकिस्तान पीपल्स पार्टी वो वाहिद जमात है जो अशराफिया को नहीं, पाकिस्तान के अवाम का नुमाइंदगी करता है। पाकिस्तान पीपल्स पार्टी वो वाहिद जमात है जो अशराफिया को नहीं, मजदूरों, किसानों, नौजवानों, सफेद पोश, पूरा जो सारे तबकात है उनका नुमाइंदगी करता है। और इंशाअल्लाह ताला आप हमारे साथ देंगे तो फरवरी 8 को हम ये पुराना रवायती सियासत, नफरत की सियासत, तकसीम की सियासत, जाती दुश्मनी की सियासत को दफन करके खिदमत की सियासत, एक नई सियासत का आगाज करेंगे। हम बाकी जमातों जो इलेक्शन में हिस्सा ले रहे हैं वो अपनी जाती मसले का हल निकालने के लिए ये इलेक्शन लड़ रहे हैं। अगर मैं ये इलेक्शन लड़ रहा हूं तो आपका मसाइल का हल निकालने के लिए लड़ रहा हूं। मेरा कोई अपना ख्वाहिश नहीं है। कोई अगर इलेक्शन लड़ रहा है तो वो इसलिए कि वो जेल से निकल जाए, और जो दूसरा इलेक्शन लड़ रहा है तो वो इसलिए कि वो जेल से बच जाए। हम अगर इलेक्शन लड़ रहे हैं तो इसलिए कि हम चाहते हैं कि इस मुल्क के खवातीन को हम बेनजीर इनकम सपोर्ट प्रोग्राम से मजीद माली मदद पहुंचाए, इसमें इजाफा किया जाए ताकि हम महंगाई का मुकाबला कर सके, हम गुर्बत का मुकाबला कर सके। अगर हम इलेक्शन लड़ रहे हैं तो इसलिए कि हम चाहते हैं कि जैसे कायदे अवाम को मजदूरों को हक पहुंचाया था वैसे हम मजदूरों को उनका हक पहुंचाए। इलेक्शन लड़ रहे हैं तो इसलिए ताकि हम बेनजीर मजदूर कार्ड मुल्क भर में मुतारिफ करवा सके और हर मजदूर का ख्याल कर सके। अगर हम इलेक्शन लड़ रहे हैं तो इसलिए लड़ रहे हैं कि हम अपना किसान कार्ड के थ्रू उन किसानों को, उन हारियों को फायदा पहुंचा सके जिनको आवाज कायदे अवाम शहीद जुल्फिकार अली भुट्टो ने दिलवाया था। अगर हम इलेक्शन लड़ रहे हैं तो हम इसलिए लड़ रहे हैं कि हम अपने भाइयों को, अपने बहनों को, अपने नौजवान साथियों को यूथ कार्ड देना चाह रहे हैं ताकि इस मुश्किल मुआशी बहरान में, इस बेरोजगारी के सिलसिले में हम उनको मदद कर सकते हैं, उनको माली मदद पहुंचा सकते हैं, उनको रोजगार दिलवा सकते हैं, उनको पाकिस्तान के अंदर और जैसे कायदे अवाम ने दुनिया भर में रोजगार दिलवाया, इंशाअल्लाह ताला वैसे ही हम अपने भाइयों को, हम अपने बहनों को दुनिया भर में रोजगार पहुंचाएंगे। हम अगर इलेक्शन लड़ रहे हैं तो इसलिए कि हम चाहते हैं कि मुफ्त सेहत का सहूलत पाकिस्तान भर में घर घर हम पहुंचाए। हम अगर इलेक्शन लड़ रहे हैं तो इसलिए कि हम चाहते हैं कि पख्तूनख्वा के हर जिला में आपका कोहाट में NICVD की तरह मुफ्त दिल का इलाज करवाया जाए, गंबत खैरपुर की तरह मुफ्त लिवर किडनी इलाज करवाया जाए। और ये फैसिलिटी हम चाहते हैं कि देहात में भी हो, शहर में भी हो। इसलिए हम समझते हैं कि अगर आपके पास वसाइल नहीं है, पैसा नहीं है, तो इसका ये मतलब नहीं होना चाहिए कि ये आपके लिए अगर आप बीमार हो तो सजाए मौत बन जाए। हम समझते हैं और हमने ये करके दिखाया है कि रियासत और हुकूमत
आपको मुफ्त इलाज, आलमी इलाज पहुंचा सकते हैं। और इंशाअल्लाह ताला आप हमें जितवाएंगे तो मैं ये जो मिसाली मंसूबा है बाकी सूबों में भी पहुंचाऊंगा। आखिर अगर हम इलेक्शन लड़ रहे हैं तो इसलिए लड़ रहे हैं कायदे अवाम के कारनामे थे, जो शहीद मोहतरमा बेनजीर भुट्टो के कारनामे थे, जो सदर जरदारी का कामयाबियां थे। हम चाहते हैं कि उनका वो जारी रहे, चाहे वो हमारा 18वीं तरमीम हो, चाहे वो हमारा NFC अवार्ड हो। बाकी जमातें के मौक़िफ़ ये हो सकता है कि ये इसको वापस कर देंगे, मगर ये कायदे अवाम शहीद जुल्फ़िकार अली भुट्टो का दिया हुआ आईन है। पाकिस्तान पीपल्स पार्टी इंशाअल्लाह ताला हुकूमत बना रहा है। हम हुकूमत बना के अमल दरामद करेंगे, आपको अपना हक पहुंचाएंगे, कोहाट को उनका हक पहुंचाएंगे, उनका रॉयल्टी का हक, आपका कैश रॉयल्टी का हक, पूरा पख्तूनख्वा में नेट हाइडल प्रॉफिट्स का जो आपका हक है, टबैको सेस का जो आपके हक है, जो आपने वसाइल है आपको मालिकी दिलवाना है। ये मतलब था 18वीं तरमीम का। और उस पे ना इमरान खान ने अमल दरामद की, ना नवाज शरीफ साहब ने अमल दरामद की। इंशाअल्लाह ताला आपका हुकूमत बनेगा तो हम असल डेवोल्यूशन पे अमल दरामद करके आपको अपने हक पहुंचाएंगे।